त देवारी तिहार आ गे हे। दिया, कलौरी, लक्ष्मी जी के मूर्ति, रंग बिरंगा फटाका, कपड़ा, हार, माला, खोआ, मिठाई अउ आनी बानी के डेकोरेशन के सामान ले बाजार पूरा तरीका ले सज के तैयार हो गे हे। फेर ए बछर अन्य बछर के तरह बाजार मन म रौनक गायब हे। ना तो पहिली जइसे ग्राहक मन सामान खरीदे बर पहुंचत हे अउ ना ही ए बछर सामान के बढ़िया बिक्री हो पावत हे, जेकर कारण व्यापारी मन के चेहरा म मायूसी छाए हुए हे। आसपास के 50 गांव के लोगन ले 12 महीना गुलजार रहइया तिल्दा नेवरा शहर के प्रमुख चौक चौराहा म लगे दुकान मन म देवारी म घलो सन्नाटा पसरे हुए हे। सड़क तीर लगे दुकान मन के कारण जिहां कभू ग्राहक मन के भीड़ के कारण जाम के स्थिति निर्मित हो जावय, ओही दुकान मन अब ग्राहक मन के बाट जोहत हे। जब हमर रिपोर्टर एकर जायजा ले बर शहर के थोक अउ फुटकर विक्रेता मन करा पहुंचिस, त ओमन के दर्द सामने आ गिस। ओमन कहिन कि ए बछर ओखर मन के व्यापार, व्यवसाय, धंधा पानी पूरा तरीका ले चौपट होत नजर आथे, जेकर ले ओमन ल भारी नुकसान होवत हे। फटाका म प्रतिबंध लगे ले खरीदारी कम हो गे हे। मिठाई दुकान मन म पड़त छापा के कारण लोगन ल नकली मिठाई के शक म मिठाई खरीदत भी नइ बनत हे। रात में गिराइक उराइक नहीं आवत हे, नहीं आवत हे। पानी हो गए हे। सब गोबर के सबके दिया आगे हे। अउ वही सब नहीं चलत हे, रही में सरकार देवत हे चावल, वही में बैठे बैठे खा के घर के दे, कमावत हम सब खा सब जाते। का समस्या भाई, यही समस्या है क्या उनका? दिन भर के बैठे रहे, खाए पिए नहीं। हमारे पूरा धंधा में चलत नहीं है, सुबह बैठे नहीं, ग्राहक नहीं आवत हे। अब का करी ना, बैठे सोचे, गोबर के दिया बनावत हे, अब माटी के खरीदत हे, तो माटी के कहाँ चली, गोबर के जब चलत हे, फिर खरीदत हे, अब उन्हें गोबर के। क्या है, व्यापार इस बार मंदा इसलिए है कि ना तो फसल की खरीदी हुई है, ना ही धान कटाई हुई है, ना किसानों के पास पैसा है, तो कहाँ से रौनकता रहेगी बाजार में? इस वजह से अभी व्यापार मंदा है, बाकी देखो उम्मीद पे बैठे हुए हैं।